कवि केशरी चित्तधर हृदयया थाय्‌बु बाखं सफुतिइ च्वंगु गुपुगु बाखंया नां दु कैलाशकूट भवन। थ्व बाखं ध्यान बियाः न्यनाबाय् ब्वन धाःसा थ्व छपु काल्पनिक बाखं जक मजुसे छपु नेवाः सभ्यताया बखान हे खः धकाः धाये फु। नेवाःत धइपिं गुलि आत्मनिर्भर जाति धइगु इमिगु शिल्पकला स्वयाः नं धाये फु। कैलाशकूट भवन छखा छेँय् सिँ छगुलय् सँझ्याः धिकझ्याः जक मखु, चाया शिल्प मध्ये पौया पिकुनय् च्वंगु कुंपाय् चाया झंगः, अंगलय् पुंतय् ल्हाःया सीप व ल्वहंकःमितय् ल्वहंया मूर्ति ज्याःगु सीप नाप मेमेगु सीपं नं आत्मनिर्भरता क्यं। अझ बाखंया अन्तय् झीसं न्यना ब्वना तयागु मल्ल जुजुपिं न्हिं न्हिं कःसिइ वनाः सुया भौपालं कुँ वः मवः स्वयाः जक थःपिन्सं नं नइगु धइगु किंवदन्ती थुकी नं बांलाक च्वयातःगु दु। नेवाः सभ्यता, संस्कृति व दर्शनया रुचि दुपिन्त थ्व कैलाशकूट भवन बाखं छपु सवाः वःगु घासाति हे ग्यने फु। न्यनादिसँ चित्तधर हृदय बाखं कैलाशकूट भवन। छेँ जाया वःलिसे अंशुवर्मा जुजुया मन स्वां वः। नीस्वने भ्वय्, खलु पुजय् भ्वय्, तँतँपतिं भ्वय्, ज्यामितय् सुयां छेँ बिल याये म्वाः। थाहां वनाः गबलें झ्यालं पिस्वयाः सकल प्रजाया भुतुलिइ मिचाः मचाः खंके धकाः हथाय् चाःम्ह जुजु न्हि छधू अन मथ्यं धइगु दिं हे मदु। उकिं बछलां नीस्वसेंनिसें हे नायःम्ह बाघौति न्ह्यः हे थ्यंकः वयाच्वनीगु। जुजुयात लक्ष्मी वइ लच्छिन लाःथाय् जग्य बांलूगु देगलय् आदि धाधां ल्हाः वासि वासि यानाः थ्व जग्य बांलुयाः 12कुं लूगु जग नइ व नसा चूमलाक स्वना तइगु, थ्व धिलाच्वय् ल्वहँतं दय्का तइगु स्वत लूगु फः व ई ल्वहं। थ्व प्यकु बहनंनिसें छिकाः हयेगु कलश बांलूगु सिसि थां धकाः व दाबः स्वां, जी स्वां, लवंजिपः स्वां आदि स्वांम्ह व गुँ झम्सिमाया आदि भिं भिंगु सिमा दयाः यानय् बय् पू थें बाजं सः वः थें ताय् दयाः लच्छिन लाःगु क्यबय् चाचाः हुइकाः क्यनाच्वनीगु। थुगु प्रकारं तँतँपतिं गबलें हुँ तिकझ्याः गुगुं पलेस्वां पुखू लुइका तइगु, गुगुं स्वांमाः हना तइगु धकाः क्यनाच्वंसां गबलें हुँ प्यंगू देशय् प्यपाः सँझ्याः चतुर्महाराजपिनिगु विमान लुइका तइगु धकाः जुजुं न्हिवं मचाय्क कुतः यानाच्वनीगु। गबलें गबलें ला हुंगु पति निपाः चन्द्रसुतिया रथ झ्याः धकाः न्हय्म्ह बोसल व न्हय्म्ह चला दुगु चाकः चाकः लाःगु झ्याः क्यनाः आकाशय् चन्द्र सूर्यं समदर्शितापूर्वक ल्हाः चकंका च्वनी थें व झ्यालं नं महाराजया प्रजावत्सलता क्वसः वइ धकाः नं थःगु वास्तुकला विज्ञता नाप नापं जुजुया प्रति थःके दुगु भक्तिपूर्ण विश्वास उलाः क्यनाच्वनीगु। छेँ झाल प्यखेरं द्वारपाल थें सिंह शार्दूल निम्ह निम्ह जःखः दुगु लुखा। मातनय् छचाःखेरं 12पाः तिका झ्याः, च्वतय् प्यखें विमान झ्याः व जःखः निपाः निपाः तिका झ्याः। विमान झ्याःयात पलिं चिनाः स्वंगः स्वंगः कलशाकार लुँ गजू व निपाः निपाः कुंपाय् निम्ह निम्ह म्हय्खा जुकाः वइ क्वसं छगू छगू अष्टमंगल बुट्टा दुगु कुंपताः खायातःगु। वयां च्वय् प्यकुं ला प्यखें गाः झ्याः सुपाः सुपाः व चन्द्रसूर्य झ्याः निपाः निपाः। वयां च्वय् पौ प्यकुं लाक देगः बांलुइक वयां च्वय् 16 थांया थामं ग्वयाः प्यखेरसं स्वपाः स्वपाः सँझ्याः लुइकातःगु दु। दथुइ छपाः लुँ झ्याः। वयां च्वय् पौ प्यकुनय्सं कुंपाय् प्यम्ह झंगः जुकातःगु, उकिया त्वनासि 16 म्ह पुजा देवीपिं प्याखं पाः कयाच्वंगु। प्यकुनय् प्यम्ह कुंसला धात्थें ब्वयावनी थें च्वंपिं, वयां च्वय् प्यंगः जक थामं ग्वयातःगु प्यपाः लुँ झ्याः। वइ च्वय् पलि छचाःखेरं फय्गं खायातःगु। दथुइ लाक तःगःगु घण्टाकार, अम्बःसा व कलशाकार दुगु गजुलिइ च्वलामू नं दुगु। थ्व फुक्क खनाः जुजु लय्ताः। छन्हु छेँ प्रतिष्ठा जुल, साहित्यया लाकाः जुजुया गृह प्रवेश नं जुल। दुहां वनेत जुजुं जःखः चन्द्रसूर्य दुगु लुँ ध्वाँया चुइ बः कयाः थस्वःबलय् छपः ख्वाः, नाग, सुपाँय् आदि कियातःगुलिं मेगु आकाश थें खने दयाच्वंगु त्वलं खनाः जुजुं थःगु कीर्ति आकाशय् ब्वयाच्वंगु थें ताल। लुखां दुथ्यनेवं दुर्ल्वहँतं सियातःगु छेलिइ छचाःखेरं अंगलय् थां थां वय्क वज्रकःमितय्सं अनेक प्रकारया जीवजन्तुतय्गु मूर्ति लुइकातःगु दु। अन चाकः मकलं स्वयाः झ्वलक किस्त थनातःगु स्वाहाने बाः बः काकां ह्याउँ ब्वनाः बसाः लायातःगु स्वाहानय् थाहां वनाः मातनय् थ्यंबलय् अंगलय् पुंतय्गु ल्हाःया सीप क्यनातःगु खन, स्वांमाः, सिमा, सिसाबुसा आदि। अन नं बँय् जाय्क अनेक बुट्टा दुगु बांसुकू लायातःगु, खिचाखःया चुसं च्वंगु कपः छकुति सखलं पानातःगु थपाय्चुकं थी कि व मातं छगुलिं न्हाय्कं तानातःगु थें ज्वाल्ल च्वं। अनं थाहां वनीगु स्वाहानय् सलत दुगु स्वाहाने बाहाः व च्वतय् जाय्क क्वने हयातःगु शतरञ्जा लायातःगु व अंगलय् अनेक प्रकारया चित्र च्वयातःगु दु। पार्वतीया तपस्या, महासत्वया लादान, मणिचूडराजया मणिदान इत्यादि। मेगु स्वाहाने बाहालय् मिसातय्गु मूर्ति पापाचिंकाः झ्वलक थनातःगु। अनं थाहां वनाः जुजुं स्वत, अंगलय् अंगलय् नेपालया प्राचीन इतिहास स्वयम्भू पुराण छधालं च्वयातःगु व प्यता छगुलिं जाय्‌क तिब्बतया महासूची लायातःगु। वयां च्वय् कलशय् कलश जःखः दुगु स्वानय् थाहां वनाः 16 गः सिसः थामं ग्वयाः बँय् सिसःयागु हे सिपौ तानाः पालपाल थ्याक चिकनं पानातःगु थासय् थकंमितय् ल्हाःया चमत्कार क्यने थें अनेक देव देवतापिनिगु थां बांलानाः तालय् लाःगु मूर्ति थनातःगु दु, ब्वयातःगु दु। थासय् थासय् अथे हे झःझः धाय्‌क सिंयागु धातुयागु मेच सिंहासन ब्वयातःगु दु। वयां च्वय् खड्ग, चक्र व मणिरत्न कियातःगु यःसिं दुगु ह्यू स्वानय् थाहां वनाः प्यकुंचा लाःगु बुइगुलय् चीनया महासूचीया द्यःने दथुइ लाक लुँयागु सिंहासन, उकी प्यखेसं कुनेसं ख्वलय् सिंह, शार्दूल, किसि व अजरामरण पुरुष तं चिनातःगु दु। सिंहासनया न्ह्यःनेयागु पति अफः धिके अर्थात् क्वफ्यः, काबलय् न्या, ग्राह आदि जल जन्तुत म्हिताच्वंगु समुद्र कियातःगु, गुकी च्वनाः बराहं पृथ्वी मातायात ल्ह्वनाच्वंगु। वयां द्यःने नाइसे च्वंगु कपाय् थनातःगु पातयागु लासा लायातःगु। वयां च्वय् फुसय् मलः, सुपाँय्, चन्द्र, सूर्य, नगु आदि आकाशया दृश्य कियातःगु लुँयागु हे इलां मानं थ्व सिंहासनय् च्वनीबलय् जुजु अंशुवर्मा अनन्त आकाशं त्वपुयातःगु आसमुद्रान्त पृथ्वीया अधिपति थें खनेदइगु। सन्ध्या इलय् जुजु थ्व थ्यन। लुँ वःया दलु फुक्क च्यात, अन व फुक्क कलाकारतय्‌गु अर्थपूर्ण ज्यास्वस्वं सकसिगु जयजय सुवाः फफं जुजुं छचाःखेरं मिखा ब्वल। धात्थें प्यखेरं खनेदु च्वय् वँचुसे च्वंगु अनन्त आकाश, क्वय् छगुलिं भुतुया कुँ जायाच्वंगु। आकाशय् छगः निगः नगु खनेदया वःलिसे देशय् नं छप्वाः निप्वाः मत पुलपाल च्याना वःगु। थ्व फुक्क स्वर्गीय दृश्य स्वयाः जुजुं थःत आसमुद्रान्त पृथ्वी जक मखु, स्वर्गय् नं जुजु जुयाच्वनागु ताल थें व सिंहासनय् च्वनाः छेँ ज्याय् च्वंक मू नायः व नायःपिन्संनिसें कयाः ज्यामि पर्यन्त सकसितं ग्वःकुलं सुइकाः द्वंगां न्यय्‌कल। उखुन्हुनिसें जुजुं न्हिं निकः व छेँय् थाहां वनाः चाःहिला स्वइगु, तर छन्हु नं कुँ मवःगु छेँ छखा जक नं खंके मफु। न्हिं न्हिं जुजु जि प्रजापिं सुं हे दुःखी नये मखंपिं मदु धकाः लय्‌लय्‌तायाः क्वहां वइगु। संसार विचित्र, थन न्ह्याबलें वा न्ह्याथासं छुं हे खँ उथें जुया मच्वं। सागर गाः वनाः हिमालय च्वका लू थें चिकुला, ताला, चा, न्हि आदि अःखः न्ह्यःखः भावया नाप नापं दुःख सुख, तःमि चीमि आदि नं दयाच्वंगु जुयाच्वन। अंशुवर्मा जुजुया व अमरपुरी थें ज्याःगु विशाल नगरय् नं व पर्वत थें तःजाःगु कैलाशकूट भवनं नं मखंगु छखा निखा चिचिजाःगु चिचिखागु छेँ दुगु हे जुयाच्वन। हानं न्ह्याक्व हे समदर्शी धकाः सूर्यं फुइँ याःसां ध्रुव प्रदेशय् न्हिछकः थःगु रश्मि खय्‌के मफु थें जुजु अंशुवर्मां नं न्ह्याक्व हे कुतः यानाः स्वःसां छखा छखा भिखचा छेँ दुने छम्ह मनुखं दुःखया लः ध्वन्यनाच्वंगु खंके मफु। अन लाय्‌कुलिं भचा तापाःगु त्वालय् छम्ह याकःमि जिचि दु, भुयु स्वम्ह। वयात त्वालय् फुक्कसिनं अजि अजि धाइगु। खनं वया ख्वालय् जक मखु, पहलय् नं धात्थें अजिमा द्यःया सकतां लक्षणं पूर्ण जुयाच्वंगु दु। ला हय् हय् कुनाः नं क्वँय् छ्वां छ्वां वयाः कंकाली ख्वाः वये धुंकूम्ह। गनं भ्वय् बी वनाः छुं छताबता थयाहःगु दय्‌वं त्वाःया मचातय्‌त इनाः मनकुसें लुमदंम्ह। हानं त्वालय् मचातय् तेलकासा वा सुलकासा म्हितीबलय् आजु हे व अजिया जीक न्ह्याबलें लाछि निबलय् च्वनाच्वनीम्ह। वइ भुतुलिइ गबलें गबलें मि मचाये यः। तर वं क्वाःलः दाय्‌काःसां जुजुया मिखाय् धुलं छकाच्वनीगु निम्ह प्यम्ह अस्यःपिं मचातय्‌सं स्यू। उकिं गबलें गबलें वयात हाय्‌काः व तं वय्‌कल धाःसा व मचातय्‌सं वयात तुं माल ला छन्त, मांतय्‌त कनाबी धकाः ख्याइगु। अले अःखः वं म्वाःल म्वाःल वा पुतापिं, छिमित थ्व बी व बी धकाः ह्यय्‌कः जुइ मालीगु। अय् जुजुं व अजिया दिं सतिना वल, ज्याझी नं उस्त याये मफया वल। उकिं वया भुतुलिइ न्हिं न्हिं धइथें क्वाःलः जक दाय्‌कीगु जुयावल। गबलें गबलें ला वं क्वाःलः नं मदाय्‌कुसे मकलय् मि ख्वानाः धुपधाप थना लाःसां भौघाःचां कुँ पित छ्वइगु जक नं याः। तर वं कुँ मवय्‌कूगु धयागु दिं हे मदु। छाय्‌धाःसा वं बांलाक हे स्यू, कुँ मवल धायेवं जुजुं खनी, वयात बिचाः याके हइ, वयात छु छु माल सकतां बीके छ्वया हइ। अले सीत्यय्‌काः राजस्व म्हुतुइ लाकाः सिनावने माली। उकिं वं न्ह्याथे यानाः नं जःलाखःलातय्‌के मि पुसा छकू कयाः वा ल्वहंचा थ्वानाःसां मि च्याकाः कुँ व हे वय्‌कू। छन्हुया खँ, जुजुया न्हिथं थें क्वथा मचात नाप तःजाःछेँय् थाहां वनाः स्वःबलय् लाय्‌कुलिं तापाक्क छखा निता जाःचा छेँय् कुँ मवः थें च्वनाः हानं हानं मिखा ब्वयाः स्वःबलय् धात्थें हे कुँ मवःगु जुयाच्वन। अले तुरुन्त मांत छ्वयाः अन स्वके छ्वःबलय् वया याकःमि अजिया म्ह मफय्‌काः दने हे मफय्‌काः च्वंगु सः जुनावल। अले जुजुं निम्ह स्वम्ह महाजुपिं नाप थः हे अन ब्वां वनाः स्वः वन, अजि छपा पुइँ सुकुली अंगःपाखे स्वयाः ग्वतलाच्वंगु। न्ह्यःनेसं लः बाथलचा दुगु कसिचा छगः व वइ न्ह्यःनेसं बाताचा छगः भ्वपुयातःगु सिबय् अन मनू च्वनाच्वंगु दु धाये ल्वय्क मेगु छुं हे वस्तु खने मदु। न छुं थलबल दु, न नयेत्वनेगु वस्तु हे। भ्वाथःगु पिला सन्दुक छगः लिक्वय्सं दु। उकी नं पुसय् ह्वतं हाकुसे ख्वं धाःगु पर्सिच्वः छच्वः पिहां वयाच्वंगु। थ्व फुक्क खनाः जुजुया नुगः काइँया मिनावल थें, का का, थथें वैद्य सःता हति धकाः वैद्यनी सःतके छ्वत। वैद्य वयाः स्वःबलय् वइत खालि लः छकुति त्वंकेगु सिबय् प्राणेश्वरसम्म नं नके म्वाःल धुंकल। तर वं भाःपे फुनि। जुजुयात व वैद्ययात नं चिसलं महादया, महादया धकाः ल्हाः बिन्ति बिन्ति यात। मां नं अन्तकालय् तक नं राजस्व म्हुतुइ लाकाः वने म्वाःल धकाः लय्तां थें वइ ख्वाः ज्वाल्ल छिनाच्वन। जुजुया धाःसा ख्वाः चमकं जुलं बूम्ह थें क्वछुनाच्वन, छुं नं मधाः। मनं मनं थ्व जिथ्या तेजया न्ह्यःने थःगु तेज बुलुयावं थें, थ्व नितजाःचागु छेँया न्ह्यःने नं थःगु व उच्च कैलाशकूट भवन नं छुं मखुयाः क्वछुनावंगु थें तायाः जि प्रजापिं सकलें सुखी यानातयागु दु धइगु अभिमान घ्वनिनाच्वंगु थें फुंक तुं झसुकाः जक तयाच्वन। जुजुया नापं वःपिं महाजुपिं व महांत नं सकलें आतां जक च्वनाच्वन, छुं नं धाये मफु। अज्याःथाय् चिकं फुगु मतिसिना वनी थें अजिं ति जक मिखा तिसिना छ्वत। बाखं क्वचाल।